हाँ बाजी प्रणाम। खुश रह बबुआ। बबनी ठीक बाड़ी नु? किरण ठीक बाड़ी? हाँ बाजी ये सब लोग ठीक बटे। उजा सब ठीक बा ना? हम ठीक बानी बबुआ। तारा मातारी के हालत ठीक नहीं। रात अगना में गिर गई, कमर में चोट लगी बा, उठ बैठ निखे जा। बार बार तहरे के याद करते रही, कहते रही बबुअन के देखे के मन करता। तू तो देखते बड़ा, हमरो बुढ़ौती के दिन बा, हमू क्रियाक्रम करिए नहीं पावत, उनका सेवा टहल के करी। ऐसा कर बबुआ कि लेके चल आव किरण के भी, उनका सेवा टहल भी हो जाई। हमू तनी नातन तो करके देख लेते हमारे बाबू, ले चलिए आव। अच्छा बाजी ठीक बटे, हम देखा तनी का हो सकेला। ठीक ना? ठीक है प्रणाम। चाचा इधर कोई दीपक रहते हैं क्या? हाँ हमारे लिए क्या हुआ? पार्सल आया उनका। आदरणीय बाबूजी, सादर चरण स्पर्श। माई के हाल सुन के मन बहुत दुखी बा। हम आवे के बहुत प्रयास कहनी हाँ, बाकी हमारा आवल तनी मुश्किल बाटे, काहे कि ऑफिस में काम बढ़ गई बाटे, लेकिनों के पढ़ाई बाटे। अगर किरण के हम भेज देत बानी तो फिर ड्यूटी आ लेकिन के संभालल हमारा खातिर मुश्किल हो जाई। हमके पता बा कि माई के सहारा के बहुत आवश्यकता बाटे, यही से हम बैसाखी भेजले बानी। माई ओकरा सहारा से चल सकेली। वैसे भी गांव में गर्मी बहुत ज़्यादा पड़त हटे, और वो तो जनते बानी कि किरण से तनिको गर्मी बर्दाश्त ना होला। हम उम्मीद करतनी कि वो हमारा मजबूरी के समझत हो। राउर बेटा भइल ऐसन जमाना के रीत हो, रहल केहू के केहू न मीत हो। माई बाबू के नहिया पराया भइल, ऐसन लागल बरुपिया से प्रीत हो। रहल केहू के केहू न मीत हो, रहल केहू के केहू न मीत हो, रहल